ज्वजलपा, थौं नेपाल संवत् 1142 दँ बछलाथ्व द्वादशी शुक्रबार दिं। हलिं नेवाः दबू अर्थात् वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसनया न्हियान्हिथं प्रसारण जुया वयाच्वंगु बहनिसिया 6 ता इलंनिसें सुरु जुया वयाच्वंगु WNO daily ब्रोडकास्टया ज्याझ्वलय् लसकुस यानाच्वना जि नितु डंगोल। लिसें WNO पाखें न्हियान्हिथं सनिलया 7 ता 8 ता इलंनिसें Google Translation and Validation Session नं जुया वयाच्वंगु दु। गुगलय् झीगु नेपाल भाषा दुथ्याकेगु आजु कयाः गुगल ट्रान्सलेसन व भ्यालिडेसन सेसन निरन्तर जुया वयाच्वंगु जानकारी बियाच्वना। अथे हे छिकपिन्सं नं थ्व ज्याझ्वलय् जुम पाखें ब्वति कयादी फइ, नापं ब्वति कयादीत नं इनाप यानाच्वना धासें थौंया थ्व ब्व न्ह्याकाच्वना। WTV ज्याझ्वलय् हलिमय् च्वनाच्वनादीपिं थीथी ख्यलय्, गथे कि साहित्य ख्यलय्, च्वकिपामि, संगीत ख्यलय् पलाः न्ह्याका वयाच्वनादीपिं, अथे हे राजनीतिज्ञ, विशेष भाषाविज्ञ, अथे हे सामाजिक अभियन्ता पाहांपिं नाप खँल्हाबल्हा याना वयाच्वनागु जुल। थुकियात हे निरन्तरता बीगु कथं WTV या थौंया 288 गू ब्वय् म्ये हालामि पाहां जुयादी। वय्कः म्ये हालामि लिसें लिसें म्ये हालेगु स्यनामि नं जुयादी। वय्कलं नेपाली लिसें नेपाल भाषाया थीथी म्येलय् थःगु सः तयादीगु दु। वय्कः शंखरापुर ज्ञानमाला भजन खलः साखुया फाउन्डर प्रेसिडेन्ट नं जुयादी धाःसा अथे हे 1999 य् as a basic classical singer धकाः वय्कःयात रेडियो नेपालपाखें सर्टिफिकेट नं लःल्हाःगु जुल। अथे हे 2022 सालय् वय्कःयात नेसनल इन्क्लुसिभ म्युजिक अवार्डपाखें बेस्ट सिंगर अफ नेपाल भाषा सङपाखें झायादीगु नं जुल। थीथी ब्वनेकुथि वय्कलं म्युजिक टिचरया रूपय् ज्या याना वयाच्वनादीगु दु धाःसा थौंकन्हय् वय्कः निसर्ग वाटिका school, fun kids international pre school व किड्स प्री स्कुलय् ज्या याना वयाच्वनादीगु दु। वय्कः खः म्ये हालामि लिसें स्यनामि मय्जु तेजवती जोशीज्यू। वय्कःयात थौंया थ्व ज्याझ्वलय् लसकुस याये। ज्वजलपा म्याम, ज्याझ्वलय् छितः लसकुस दु। ज्वजलपा, ज्वजलपा। हजुर। हाकनं छकः न्यने मफु म्याम। छितः? हजुर, जि नं यक्व पाय्छि जू म्याम। अले थौंकन्हय् म्याम गन च्वनाच्वनादीगु दु, गथे यानाः चाहिँ टाइम न्यानाच्वंगु दु, म्यामया पति आः भ्याकेसन धकाः न्यनागु जिं, अले अथे जुल चाहिँ गथे यानाः चाहिँ ई न्यानाच्वंगु दु म्याम? न्ह्यइपुसे च्वंगु दु जि। न्ह्यइपु, न्ह्यइपु हे बिते जुयाच्वंगु दु। जि, हजुर। जिगु थाय् चाहिँ जि च्वनेगु थाय् मैतीदेवी। हजुर। अले आः थौंकन्हय् चाहिँ म्याम थःगु छेँपाखें चाहिँ भतिचा तापाका धकाः न्यनागु, गन च्वनाच्वनादीगु दु आः? मतलब आः भ्याकेसनया निंतिं चाहिँ त। जि थौं दोलालघाट दु। हजुर। गुलि दिन जुल म्याम अले दोलालघाट झायादीगु? थौं स्वन्हु। हजुर। अले आः म्यामया पति प्रेजेन्ट वर्कया खँल्हाबल्हाय् छु छु ज्याय् इन्भल्भ जुयाच्वनादीगु दु? आः थौंकन्हय्? हजुर। खास ला जिगु आः ज्या धायेबलय् जिगु म्युजिक नाप जक हे स्वापू दु। हजुर। थौंकन्हय् म्ये रेकर्डिङ यायेगु चाहिँ ज्याझ्वः जुयाच्वंगु दु। बिस्तारं। हजुर। एल्बम पिकायेगु चाहिँ तरखरय् जुयाच्वंगु दु। अले म्यामयात थ्व क्षेत्रय् नाप म्याम क्लासिकल म्युजिक पाखें नं म्याम मास्टर्स यानादीगु दु मला। थ्व क्षेत्रय् चाहिँ गुकथं म्याम चाहिँ इन्फ्लुएन्स जुयादिल, गुकथं चाहिँ थ्व क्षेत्रय्, म्युजिक क्षेत्रय्, दैनिक सांगीतिक क्षेत्रय् पलाः न्ह्याःगु खः? आः खास ला सांगीतिक फिल्डय् पलाः न्ह्याःगु धायेबलय् छगू छु धाःसा झीगु परम्परागत संगीत नं खः छगू। अले झी नेवाःतय् दबू प्याखं। व नं छगू जिगु लागि तःधंगु चाहिँ उकिया प्रभाव नं खः। अले झी नेवाःतय् थाय् थासय् भजन मण्डलत दइ, भजन, अले अकिया नाप नापं रेडियो, टेलिभिजन, उकिया कारण व न्यं न्यं चाहिँ जिगु पलाः चाहिँ मचाय्क गुबलय् चाहिँ म्युजिकय् ढल्के जुल धाये जिं धाये मफु। खासै व हे खः जिगु। अच्छा। अले म्याम, थ्व म्युजिक सांगीतिक क्षेत्रय् पलाः न्ह्याकादिल नि। न्हापा न्हापा आः छेँपाखें इन्फ्लुएन्स जुया खः कि गथे खः, छेँ इन्स्पिरेसन मिले जुया खः कि गथे खः? जिगु छेँया कारण नं खः, जि छेँ नं बा, तबापिं भजनय् झायादी। अले बा, तबानं भतिभति तबला नं थानादी। खास फ्यामिलीया प्रेरणा, अले चाहिँ इन्भाइरोमेन्टय् झीसं पिने खनाच्वंगु वहे प्रेरणां चाहिँ संगीतय् पलाः न्ह्यात। अच्छा। धायेबलय् छेँ ला मज्जा दइ नि, सांगीतिक माहौल मज्जा जमे जुइ जुइ। थथे धायेमाः। अच्छा। अले आः छिं क्लासिकल म्युजिक नं ब्वनादियो दु मला, गन ब्वनादियो खः, गबलय् ब्वनादियो खः, उके बारे धयादिसँ ले। व आः दइ नि, आः म्युजिक थियोरिटिकली ब्वनीबलय् गय् एक्सपिरियन्स जुल, उके बारे धयादिसँ। ए, जिं चाहिँ खास ललित कला क्याम्पसं चाहिँ म्युजिक ब्वनागु। अच्छा। न्हापा चाहिँ जिं सर्टिफिकेट लेभल लिसें ब्वनागु खः। स्कुल लेभल चाहिँ जिगु भाग्योदय माध्यमिक स्कुल लेभल सिधय्का, अले सिधय्साथं आः थःत नं इन्ट्रेस्ट दयाच्वंगु जूगुलिं, अले ललित कलाय् चाहिँ संगीत स्यनी धकाः सिया चाहिँ ललित कलाय् सफू तया, अले जिं चाहिँ ललित कलापाखें चाहिँ एजुकेसनली चाहिँ म्युजिकत चाहिँ न्ह्याकू। अच्छा। अनं लिपा अले म्याम, विदेश, पिने, देशं पिने नं झाया ब्वनादिया? हजुर। अनं लिपा जुन म्याम ललित कलापाखें ब्वनादिल नि, उके निंतिं कन्टिन्यू यायेगु निंतिं म्याम हानं देशं पिने झाया नं ब्वनादिया कि गथे खः? जि ब्वनेगु सिलसिलाय् ला पिने मवना, जि ललित कलाय् जक हे खः। अले चाहिँ ललित कलाय् जक खः, ब्वनेगु लागि चाहिँ जि पिहां मवना। अच्छा। नेपालय्। अले आः दइ नि, छि आः जुन थ्व सांगीतिक क्षेत्रय् आः गु पलाः न्ह्यात नि, थःमिसं थःत चाहिँ गुकथं प्रिपेयर यानादिया खः त ला, म्याम थियोरिटिकल नं ब्वनादिउ दु, मला उकेत प्र्याक्टिकल याकेत अझ अप्वल जुइ, मला ब्वने लिसे लिसे आः ब्वनेपति हे आः दइ नि म्ये आः व ब्वनागु अनुसार ज्या यायां वनेबलय् अःपुल जुइ। अथे जूसां नं आः थःत चाहिँ गुकथं प्रिपेयर यानादिया छु आः, विशेष धायेगु खःसा म्यामयापति गुरुपिं सु सु खः उके बारे धयादिसँ। ए, आः गुरु ला कलेजय् वने धुंकाः ला जिगु ला यक्व गुरुपिं दु, मला जस्तै सर्टिफिकेटके लेभलके छम्ह हे गुरुजी, ब्याचलरके, मास्टरके गुरुपिं चाहिँ यक्व हे दु जिगु। अले चाहिँ जिगु फर्स्ट गुरु धाये ला जितः चाहिँ मचांनिसें हेल्प याःपिं गुरुपिं धायेमाल नि। छगू चाहिँ जितः चाहिँ थ्व म्युजिकय् चाहिँ मचांनिसें स्यनादीम्ह चाहिँ छम्ह चाहिँ झी विष्णुप्रसाद श्रेष्ठ सखू, अले चाहिँ मोहन प्रसाद जोशी यल। जि चाहिँ, जितः पहिला चाहिँ झी विष्णु दाइनं स्यनादिल। जस्तै सारेगम गय् यानाः हालेगु धकाः वय्कः चाहिँ प्र्याक्टिकल्ली जितः याना यंकादिल। अले उकिं लिपा चाहिँ जिं मोहन प्रसाद जोशी गुरुथाय् नापलाना। अले वय्कलं चाहिँ थियोरिटिकली गय् यानाः चाहिँ म्युजिक सय्केमाः धकाः चाहिँ वय्कलं जितः लँ क्यना बियादिल। अले वय्कलं नं पहिला जितः भतिभति शिक्षा बियादिल। वय्कः चाहिँ भोकलय् स्पेसल मखुसां वय्कलं चाहिँ दक्वं यानादी का। अले उकिं लिपा चाहिँ जिं चाहिँ ललित कलाय् जोइन याना। अन चाहिँ क्रमबद्ध चाहिँ सैद्धान्तिक व प्र्याक्टिकल नाप नापं वना सय्का। अले व इलय् आः गुलि तक थाकुल खय्त, आः थौं तक नं दइ नि म्ये हालाः थःपति दइ नि लाइफ न्ह्याके फइ मखु धकाः धाइ नि, थः जीविका हने फइ मखु धकाः धाइ नि। थौं तक नं अथे धयाच्वंगु दु। मला झन आः व इलय् ला धायेगु खःसा मिस्तय्त ला दइ नि, इभन ब्वंकेत नं पिने छ्वइ मखु निसा, छेँय् च्वनाः छेँय् ज्या यायेमाः धकाः धाइ। म्यामत चाहिँ व खँय् चाहिँ गुलि तक थाकुल? खास थ्व खँय् ला जितः थाकु मजुल छाय् धाःसा, तर कठिनाइ ला भतिचा दु। जि ला जिगु जन्म थाय् ला जिगु सक्व खः। जि ब्याहा जुइ धुंकाः जक जि मैथि दिगु च्वनागु। आः उ टाइमय् सुथय् न्हापां दना वयेमाः, फर्स्ट सिफ्ट धाःबलय् 5 बजे गाडी च्वना, 6 बजे, 6:15 बजे यलय् थ्यंका। म्युजिक सय्का ल्याहां वने, अले गुबलें चाहिँ सय्केगु क्रमय् प्रोग्राम त दइ, प्रोग्राम। हजुर, सक्वःनिसें। जि ब्याहा जुइ धुंकाः जक जि मैतीदेवी खः। जि ला पहिला सक्वःनिसें ओहोरदोहोर यायेगु। अथे याना गुबलें चाहिँ बसय् का वये खः, लोकल बस धाये गुबलें सिट दइ मखु, गुबलें दना हुँ। कठिनाइ चाहिँ दु, तर चाहिँ फ्यामिली पाखें चाहिँ जितः अय् चाहिँ कठिनाइ चाहिँ मवः। फ्यामिली सपोर्ट चाहिँ जि थौं थन तक थ्यंगु। हजुर। तर अले गुलिसित चाहिँ थाकुल जि, अपाय्सकं चाहिँ अथे मजू, जितः चाहिँ दक्वसियां सपोर्ट यानादियाच्वंगु दु आः तक। हजुर। धाःबलय् फ्रेन्ड्स, फ्यामिली दक्व, दैनिक फ्रेन्ड्स सर्कल पाखें नं, अले सोसाइटी पाखें नं यक्व सपोर्ट दु धायेमाल म्याम। हजुर, हजुर। हजुर। अले म्यामया पति न्हापांगु पति म्ये रेकर्ड यानादियो, याये व सिबें न्ह्यः म्याम स्कुल पाखें गुलि तक परफर्मेन्स निंतिं गुलि तक झायादिया? के बारे? जि ला धायेमाल धाःसा जि प्राइमरी लेभल लिसें हे म्ये हाले मसःसां उबलय् रेडियो न्यना व थ्व जुया म्ये प्र्याक्टिस या, स्कुलय् स्कुलय् प्रोग्राम त जुइ, जि हरेक प्रोग्राम चाहिँ एटेन्ड याउ का। अले हरेक प्रोग्रामय् चाहिँ म्ये हाले व थ्व याउ, अले उकिं लिपा चाहिँ जिमि छौ भाग्योदय नं वने धुंकाः चाहिँ अन नं म्ये कम्पिटिसन जुल। अले कम्पिटिसन जूबलय् चाहिँ जिमिसं डुएट म्ये पासा नाप हाला। अले उकी नं फर्स्ट लाकेत ताःलात म्ये खँ। जिमिसं हाल म्ये फर्स्ट लाकेत ताःलात। अले उबलय् चाहिँ कृष्ण प्रसाद भट्टराईजुं चाहिँ जिमित पुरस्कार लःल्हानादिउ का। अच्छा। अले उ टाइमय् चाहिँ म्यामया पति चाहिँ नि गयो पति टाइपया पति म्येलय् चाहिँ इन्ट्रेस्ट दु? उ इलय् चाहिँ। जितः गयो पति टाइपया धायेगु स्वयाः नं झी म्युजिकय् लगे जुइ धुंसेंलि न्ह्यागु टाइपया नं म्ये हाले फयेमा धायेगु पति चाहिँ जिगु छगू धारणा दु। जिं कोसिस यानाच्वनागु दु। हरेक म्येयात चाहिँ जिं न्याय बिया हाले फयेका धकाः चाहिँ कोसिस यानाच्वनागु दु जिं चाहिँ। हजुर। म्याम, दैनि, म्याम पति, म्याम थःगु पति आधार दैनि म्युजिक पति, संगीत पति परिभाषा बिमासा गुकथं बियादी, गयो पति तत्त्व चाहिँ दयेमा म्ये जुइगु निंतिं चाहिँ? खास ला पहिला धायेमाल धाःसा संगीत परिभाषा धायेबलय् सः व तालया माध्यमं झीगु मनय् दुने च्वंगु भाव पिज्वयेगु हे संगीत खः। आगु मेलोडी दइ, टाइमिङ दइ, उकित चाहिँ दुने भाव चाहिँ शब्द उच्चारण याना चाहिँ झीसं गु म्ये हाला प्रकट याइ, उइत हे चाहिँ संगीत धाइ। अले म्याम बिचारय् चाहिँ दैनि गयो पति तत्त्व चाहिँ दयेमा, दैनि छौ बांलाउ म्ये जुइगु निंतिं चाहिँ? म्ये छौ बांलाउ म्ये चाहिँ जुइगु लागि संगीत, ताल, अले स्वर चाहिँ समग्र चाहिँ दक्व चाहिँ बांलाये माल। अच्छा, अच्छा। सः जक बांलाना नं मजिल, धुन जक बांलाना नं मजिल हाले मफुत धकाः धाःसा, सः जक बांलाना नं मजिल हाले मफुत धाःसा, अय्‌जूगुलिं चाहिँ स्वंगू तत्त्व चाहिँ एकदम कम्बिनेसन दयेमाः। ओके। अले न्हापांगु म्ये चाहिँ म्यामया पति गु खः रेकर्ड यानादियो पति न्हापांगु म्ये, अले अबलय् चाहिँ दैनि फर्स्ट रेकर्डिङ जूबलय् म्यामया पति एक्सपिरियन्स चाहिँ गथे जुल व सेयर यानादिसँ। फर्स्ट म्ये चाहिँ जिगु रेकर्डिङ चाहिँ, खास धायेमाल धाःसा जिगु फर्स्ट, जि थ्व झी महाकवि गिरिजाप्रसाद जोशीया लिसवा म्ये, हजुर, जिगु चाहिँ खास एल्बम चाहिँ उकी हे न्ह्यागु खः जिगु। अले चाहिँ व हे सिलसिला चाहिँ दकलय् न्हापा चाहिँ जिगु चाहिँ रेकर्डिङ स्टुडियो चाहिँ गणेश वन्दनाखं सुरु जुल का। गणेश वन्दना सुरु जुल। अले उकिं लिपा चाहिँ फर्स्ट ला स्टुडियो गथे हाले, गथे जुइ धकाः जुयाच्वन। झीसं ला बाजं त थाना, नापं लाइभ जक हालाच्वनु। अले ट्र्याक वइबलय् भतिचा सुरु ला भचा नर्भस फिल थें गथे जुल, तर यायां वंलिसे चाहिँ न्ह्यइपुसे च्वना हो। हजुर। धाःबलय् म्यामया पति न्हापांगु रेकर्ड यानादियो म्ये चाहिँ भजन धायेमाल, गणेश वन्दना। हजुर। हजुर, भजन नै धायेमाल। हजुर। अले व भजनपाखें चाहिँ नेपाल भाषा नाप नेपाली क्षेत्रय् चाहिँ, नेपाली सांगीतिक क्षेत्रय् चाहिँ गुकथं चाहिँ अवसर मिले जुल? व चाहिँ जिं न्हापा म्युजिक सय्‌क सय्‌क यानाच्वंबलय् दाइपिं नाप ला, अले चाहिँ भजन मण्डलय् पिं दाइपिं नं म्हस्यू। अले ब्वना यंकाः चाहिँ जिमि चाहिँ छगू भजन चाहिँ रेकर्डिङ यायेत्यंगु दु, भचा नापं चाहिँ हालेत धकाः धयादिल। अले चाहिँ वना हालागु खास। हजुर। धायेबलय् न्हापा रेकर्डिङ मखु। हजुर। अफर हो। ए। धायेबलय् म्यामपति न्हापांगु म्ये धायेबलय् चाहिँ नेपाल भाषा भजन धुंकाः चाहिँ, दैनिक रेकर्डेड म्ये भजन धुंकाःयापति चाहिँ नेपाल भाषा जुल कि नेपाली जुल? नेपाल भाषा जुल। नेपाल भाषायापति म्ये गुपति म्ये? हजुर। गुपति म्ये? जिं चाहिँ लिसः वा क्यासेट नं दक्वसिबें मध्ये पहिला चाहिँ जिं म्वाःसां म्वाःसां जिगु फर्स्ट रेकर्ड। अच्छा। ए। अले व टाइमय् दैनि एक्सपिरियन्स गथे जुल दैनि थःपति, थःत गथे ताल व फर्स्ट रेकर्डिङ यायेबलय् गय्‌पति फिलिङ्स वल? गय्‌पति फिलिङ्स धायेगु स्वयाः नं फर्स्ट दैनि आ झी खना मच्वंगु एक्कासि वनीबलय् भचा कन्सियस थें गथे गथे जुइ नि। आ थःम्हं, थःगु मनय् दु, पिने चाहिँ प्रकट याये मफइ च्वनीगु अय् अवस्था वल। अले लिपा चाहिँ जिं बिस्तारं चाहिँ झी निकः स्वकति प्र्याक्टिस याना चाहिँ जस्तै गु आ लाइभय् झी दक्वं च्वना याइबलय् गुलि सहज जुल। जितः फर्स्ट टाइम वनाबलय् चाहिँ उलि सहज मजुल कि भतिचा चाहिँ टाइम लागे जुल। अच्छा। धायेबलय् म्यामयात ट्र्याकय् हालेत चाहिँ झन थाकुल, लाइभ स्वयाः नं? ट्र्याकय् उ टाइमय् ला थाकु खः, आः ला ट्र्याकय् थाकु मजू। आः चाहिँ अःपु। हजुर। आ दैनि फर्स्ट फर्स्ट टाइमय् झन ला ट्र्याकय् जुइबलय् झन अःपुइ माःसा, दक्व सहज जुल, सहज रूपं जुल नि सा। छाय् धाःसा कि म्यामं म्ये हालेगु प्र्याक्टिस यानाच्वनादीगु दु, मला म्ये हालेगु प्र्याक्टिस, कम्प्लिटली प्र्याक्टिस, कम्प्लिट बांलाक व। अले आ इन्स्ट्रुमेन्ट थाइपिन्सं छम्हेसिया मिस्टेक जुल कि ला थःपति लस जुल नि सा, अथे जुलिं व स्वयाः ट्र्याकय् अःपुइ माःगु मखु? मखु, आ व जिगु फर्स्ट टाइम जुया चाहिँ जितः उबलय् थाकु का। गय् धाःसा आ लाइभय् ला झी डाइरेक्ट झी म्ये हाला डाइरेक्ट सः झीगु न्हाय्‌पनय् थ्यनीगु जुल। आ उकी चाहिँ लाइभके दक्व इन्स्ट्रुमेन्ट्स थःम्हं थाय् च्वंगु डाइरेक्ट साउन्ड ताइ जुल। आ व रेकर्डिङके चाहिँ इयरफोन तया दुने दुहां वना थःम्हं हाःगु म्ये नं माइक्रोफोनया माध्यमं बल्ल थःगु न्हाय्‌पनय् ताइबलय् छगू प्रकारया अचम्म थें जुइ छु। हजुर। व फिल जुल का। आ सुरु सुरु चाहिँ अथे जुइगु थःगु सः नं सुयागु सः थें, थःगु सः हे थःम्हं एक्सेप्ट याये मफइगु प्रकारया उ टाइमय्, फर्स्ट फर्स्ट टाइमय्। आ चाहिँ खास चाहिँ आ बानी जुजुं वने धुंकाले चाहिँ ट्र्याक नं इजी, लाइभ नं इजी, लाइभ नं न्ह्याइगु। अच्छा। लाइभ चाहिँ सामूहिक दक्व नापं च्वना याइ जुल, अले ट्र्याक ला आ थौंकन्हय् ट्र्याक जुल, याकःचा जुल मखु ला। तर झी चाहिँ लाइभखे गुलि फिल वइ, ट्र्याकखे चाहिँ सुरुं चाहिँ फिल वय्‌के थाकु। अच्छा। धायेबलय् आ दैनि इभन आ जिं न्यनाच्वना कि ट्र्याकय् सिबें दैनि लाइभ हाल कि चाहिँ थःत आ मिस्टेक हे जूसां प्र्याक्टिस नं जुइ धकाः धाइ नि सा, अथे नं खः? जिं मथुल भतिचा। उ आ ट्र्याकय् स्वयाः लाइभय् म्ये हालेबलय् दैनि लाइभ इन्स्ट्रुमेन्ट्स नाप म्ये हालेबलय् न्ह्याक्व हे मिस्टेक जूसां थःत प्र्याक्टिस नं जुयाच्वनी धकाः धाइ नि सा, अथे नं खः? ए, व आ लाइभ याइबलय् प्र्याक्टिस जुइगु ला स्वाभाविक हे जुल, मखु ला, झीसं लाइभ याःसां ट्र्याक याःसां प्र्याक्टिस जुइ चाहिँ स्वाभाविक हे खः। लाइभ व झी ट्र्याक चाहिँ छु भचा डिफरेन्ट जुइ धकाः धाःसा, झी लाइभय् सुनां इन्स्ट्रुमेन्ट स्यंकल धकाः धाःसा नं, जस्तै आ सिङ्गर हालां च्वन जुल धकाः धाःसा व कभर जुयां वनी का। अच्छा। अथवा चाहिँ सुनां इन्स्ट्रुमेन्ट छम्हेसिनं स्यंकल धकाः आ थ्व ट्र्याकय् ला इन्स्ट्रुमेन्ट उथु ला स्यनी मखु कि, हालामि नं चाहिँ त्वःतल धायेवं चाहिँ डाइरेक्ट हे खने दइ का। थ्व चाहिँ म्ये स्यंगु डाइरेक्ट हे खने दइ का। छगू चाहिँ लाइभ हालेगु फाइदा नं व नं खः। ट्र्याकय् चाहिँ ठ्याक्क टाइमिङ दइ नि, गन उठे याये माःगु खः व हे उठे मयाः धकाः धाःसा म्ये प्रोग्राम हे स्यनी। लाइभय् चाहिँ व रिस्क चाहिँ भचा कम का। छाय्धाःसा झीसं छौ बारे त्वःते उठे यायेमाउ भचा लिपा लाःसां तबि नं झीसं आः स्यूपिन्सं जक ए न्हापां उठे यायेमाउ लिपा लात का जक जुइ, तर चाहिँ टोटली स्यंगु प्रकारं चाहिँ खने दइ मखु। अय्जुया भतिचा डिफरेन्ट। अले अथे जूसां नं आः लाइभय् दइ नि, लाइभय् आः हाला हाला व नं मिस्टेक जुल का मला। हानं सुरुनिसें हाले माली नि, अले व नं छौ इफोर्ट दक्व वेस्ट जुइ धकाः जुइ नं व नं छौ खः नि मखु ला। धाःबलय् आः म्ये हाले नि, इभन लास्ट लास्टय् थ्यन धाय्का मला, आः छम्हस्यां आः इन्स्ट्रुमेन्ट स्यंकल, हानं सुरुनिसें हाले माली नि, अथे नं जुइ नि सा। मखु, थ्व आः झी प्रोग्रामके वनीबलय् ला आः स्यंके धुंकाः, लास्ट लास्टय् स्यंके धुंकाः हानं रियाना वने धाये प्रोग्रामके चाहिँ सम्भव जुइ मखु। तर थ्व चाहिँ गन सम्भव जुइ धकाः धाःसा छिं धयादीगु खँ, झी रेडियो नेपालय् चाहिँ रेकर्ड याइबलय् सुरुनिसें न्हापा अन रेडियो नेपालय् चाहिँ आः जक झी स्टुडियोके ट्र्याक, उबलय् आः 16 वटा हरेक ट्र्याक दुका, यक्व ट्र्याक दुका थौंकन्हय्। रेडियो नेपालय् चाहिँ गय् जुइ धकाः छौ ट्र्याक जुइ, छौ ट्र्याकया कारण चाहिँ दक्वं नापं वना छम्हस्यां स्यंकूसा हानं सुरुनिसें स्टार्टिङनिसें। उकी बाँसुरीं स्यंकेमाः, भोकलं स्यंकेमाः, यम्हस्यां स्यंकेमाः, सुरुनिसें हानं चाहिँ कन्टिन्यू यायेमाः। आः झीगु थ्व लाइभ प्रोग्राम व थ्व रेडियो प्रोग्रामके चाहिँ भतिचा फरक। लाइभ ला अन नं लाइभ हालेगु खः, झी स्टेजय् नं लाइभ हालेगु खः। आः स्टेजय् लाइभ भतिचा हाला वंसां व कभर जुया वनी, तर रेडियो नेपालय् चाहिँ लाइभ हालेबलय् चाहिँ कभर जुइ मखु, उत चाहिँ सुरुनिसें लास्टय् सिधइ नं, तर छकूचा मिस्टेक जुइ, हानं सुरुनिसें दोहोरे यायेमाः। उकी ला आः दइ नि, टाइम नं लस जुल, नाप इफोर्ट नं धयापति मेहनत नं भचा खर्च जुइ नि सा। अथे जुलिं चाहिँ ट्र्याकय् भचा अःपुइ ला धयाच्वं रेकर्ड याःबलय् चाहिँ। आः झी म्युजिकय् लगे जुया इफोर्ट वन, इफोर्ट खर्च जुल, झीसं चाहिँ व सोचे चाहिँ जिं स्वयेबलय् छौ पाय्छि मजू थें च्वं। छाय् धकाः धाःसा म्युजिक धायेगु चिज, भोकल धायेगु चिज, गुलि प्र्याक्टिस यायां वन उलिं तुं फिल झीके बढे जुजुं वइ का। आः झीसं वहे म्ये छौयात छकः हाला चाहिँ झीसं रेकर्ड यायेगु, व म्येयात चाहिँ बारम्बार प्र्याक्टिस याना चाहिँ झीसं मनन याना हालेगु यक्व फरक जुइ। आः न्यँ ला न्यनेसाथं छकलं तुं वइ, मेलोडी नं वइ, दक्वं वइ। तर व म्येयात गय् याना फिल याना हालेगु ले, व प्र्याक्टिस हे जुइ का हो। अय्जूगुलिं चाहिँ इफोर्ट खर्च जुइ मखु, झन् प्लस पोइन्ट जुइ म्ये बांलाकेगु लागि। ओके। म्याम, थःम्हस्यां स्यना कायेगु लिसे लिसे छिं आः स्यना वया नं च्वनादीगु दु मला। गुकथं चाहिँ थ्व पला, थ्व क्षेत्रय् चाहिँ आः स्यनेगु चाहिँ गथे याना चाहिँ सोच वल? थःम्हस्यां, म्याम ला रेकर्ड याना च्वनादीगु दु मला म्येत, अले म्ये रिलिज याना च्वनादीगु दु नाप, अले मस्तय्त स्यनेगु, स्कुलय् स्यनेगु, व चाहिँ गथे याना सोच वल म्याम? खास ला म्युजिक क्षेत्रय् लगे जूसेंलि झीसं आः थःके दु आइडियात भतिभति सौ, न्ह्यागु हे क्षेत्र जूसां नं थःम्हं भतिभति सौ स्यू चाहिँ सेयर याःसा थःत झन् बढे जुइ नि। धाइ नि, धिबा गुलि खर्च यात उलि चाहिँ लस जुया वनी, थःके दु ज्ञान गुलि चाहिँ खर्च यात उलि चाहिँ थपे जुजुं वनी, प्लस थःगु नलेज बढे जुजुं वनी, कन्फिडेन्ट बढे जुजुं वनी धाःथें तुं। आः जिं नं म्युजिक चाहिँ सय्के धुन, अले चाहिँ वहे ताले आः स्कुल अफर वल, स्कुल अफर वया, अले जिं चाहिँ जोइन याना। अच्छा। अले थ्व म्याम स्यना बिया वयाच्वनादीगु चाहिँ गुलि वर्ष दत? जि स्कुलय् स्यनाच्वनागु चाहिँ 10 वर्ष अप्वः दइ। अच्छा। अले धायेबलय् आः म्यामपति फर्स्ट रेकर्ड जूगु जिं न्हाचः नं न्यने ल्वःमन, रेकर्ड जूगु चाहिँ न्यना। व चाहिँ गबलय् खः म्याम, आः थ्व दैनिक सांगीतिक क्षेत्रय् छिं जुन पला न्ह्याका वयाच्वनादीगु दु नि, व चाहिँ गुलि वर्षय् खः म्याम? व थ्व फर्स्ट रेकर्डिङ चाहिँ जिगु 53-54 सालपाखे ला। अच्छा, अच्छा। धायेबलय् व धुंकाः चाहिँ म्याम गुलि ग्याप धुंकाः चाहिँ टिचिङ क्षेत्रय् चाहिँ लागे जुया? खास जि व टाइमय् ला जि ब्वना हे च्वनागु तिनि। अले ब्वनाच्वनागु जूगुलिं ब्वं ब्वं थःम्हं भतिभति म्ये नं हालाच्वनागु जूगुलिं अब रेकर्ड यायेगु ताः लात, अफर वल। हाला अले उकिं लिपा चाहिँ ब्वनेगु क्रमय् जिं चाहिँ ब्वं ब्वं नं टिचिङ यानागु का। अच्छा। ब्वं ब्वं टिचिङ याया। अच्छा। अले गुलि एजयापिं मस्तय्त चाहिँ छिं स्यनादी? जिं चाहिँ प्री प्राइमरी लिसें कयाः 10 तक स्यना। अच्छा। धायेबलय् मस्तय्त चाहिँ अले राइम्स त खः कि गथे खः बा? हजुर, हजुर। झी जस्तै प्री प्राइमरी धायेबलय् झी प्ले ग्रुप निसें कयाः युकेजी तक राइम्स त जुइ। अले चिल्ड्रेन्स सङ त उकिं नं स्कुलय् चाहिँ थःथःगु नियम दइ, गन चाहिँ थिम वाइज जुइ का अप्वः। राइम्स त जुइ, अले चाहिँ 1 क्लास लिसें चाहिँ 4, 5 तक बालगीत जुइ, अले बालगीत, राष्ट्रिय गीत त स्यने जुइ। अले तःधिपिन्त चाहिँ आधुनिक सङ त, राष्ट्रिय सङ त। अच्छा। अले आः म्ये हाले लिसे लिसे माःम्ह इन्स्ट्रुमेन्ट्स त नं स्यना कयादियो दु। नापं आः मस्तय्त नं स्यने यानाच्वनादियो दु। जिं चाहिँ म्युजिक, भोकल सय्केगु झ्वलय् चाहिँ प्र्याक्टिस यायां जिं हार्मोनियम सय्का। अच्छा। प्र्याक्टिस यायां हार्मोनियम सय्का। उकी लिपा चाहिँ जिं चाहिँ थःत मगाः मचाः खनाः जिं चाहिँ पियानो सय्का। अले पियानो सय्के धुंकाः चाहिँ जिं चाहिँ खास स्कुलय् ज्या याना। जिं चाहिँ थ्व हे मस्तय्त युकेजी स्कुलय् चाहिँ पियानो नं भति भति स्यना जिं। तर जिगु स्पेसली ला भोकल हे खः। अले टिचरपिनि रिक्वेस्टया कारणं यानाः चाहिँ जिं पियानो नं भति भति स्यना। म्याम पति फर्स्ट रेकर्डेड भजन जुल मला, नापं आः म्याम नं साखुइ ज्ञानमाला भजन नं म्याम फाउन्डर प्रेसिडेन्ट जुयादी। उ चाहिँ गथे यानाः सुरु जुल, उके बारे धयादिसँ। थुके बारे चाहिँ छगू न्ह्याइपुसे छगू बाखं धायेमाल। उ टाइमय् चाहिँ ज्ञानमाला भजनया धेरै बल्लाकासा जुइ धकाः चाहिँ जिं चाहिँ सूचना ताल छु। अले थ्व कम्पिटिसनय् चाहिँ भाग कायेत छु यायेमाः धकाः धायेबलय् चाहिँ ज्ञानमाला भजनया छगू संस्था दयेमाः। छुं चाहिँ छगू ज्ञानमाला भजन थ्व खः, छु खः ले धकाः चाहिँ सहभागी जुइमाः धकाः धयादिल का वय्कःपिन्सं। आः थःत ला कम्पिटिसनय् भाग काये मास्ति वः। आः झीगु ला छुं खलः मरु। अले सकसिनं नं उबलय् खासै ज्ञानमाला भजन खलः धायेगु नं मरु का उबलय्। अले चाहिँ जिं छम्ह निम्ह दाइपिन्त धया, दाइ थथे थथे जुयाच्वंगु दु, थथे ज्ञानमाला भजनया कम्पिटिसन धाल, जितः ला काये मास्ति वः धया। अले निम्ह स्वम्ह दाइपिं मिले जुया तुरुन्त चाहिँ का शंखरापुर ज्ञानमाला भजन खलः धकाः चाहिँ झीगु संस्थाया नां तया, लोगो दय्का, दक्वं याना चाहिँ उबलय् कम्पिटिसनय् भाग कायेगु लागि हे थ्व चाहिँ ज्ञानमाला भजन सिर्जना जू, पति जू खास। अले उ थौंकन्हय् चाहिँ थ्व ज्ञानमाला भजनपाखें चाहिँ गय् पति ज्या याना वयाच्वंगु दु। थनिपति नं, थनिउ नं काठमाडौंलय् नं मूल मुख्य दुम्ह ज्ञानमाला भजन खलः धकाः। अले थीथी ज्या याना वयाच्वंगु दु, नापं आः म्येत रेकर्ड याःगु पति एल्बम्स पिकायेत नं ज्या याना वयाच्वंगु दु नि। थ्व साखुइपति, थ्व सक्वइपति ज्ञानमाला भजनपाखें चाहिँ गय् पति ज्या याना वयाच्वंगु दु? जिमिसं चाहिँ ज्ञानमाला भजन खलःनं चाहिँ गु हिसाबं ज्या न्ह्याका धकाः धाःसा, सक्वय् चाहिँ त्वालय् त्वालय् भजन जुइ। अले गुगु भजन चाहिँ कन्टिन्यू चाहिँ जुयाच्वंगु दु, गुगु भजन चाहिँ कन्टिन्यू मजू। अले जिमिसं चाहिँ उकित मनन याना, आः जिमि थ्व ज्ञानमाला भजन संस्थाया छुं थाय् नं मरु का। भजनया छगू दइ नि, आः जस्तै टोलय्, त्वाःत्वालय् भजन छेँ धकाः दइ नि। जिमि थ्व ज्ञानमाला भजनया खास छुं हे मरु का। अले जिमिसं चाहिँ गय् याना धकाः धाःसा, ज्ञानमाला भजन ला झीसं खोले याये धुन, आः थुकित गय् याना न्ह्याके ले धकाः चाहिँ जिमिसं छलफल यानाबलय् झी सल्लाहकारत, बुद्धिजीवी नाप खँ ल्हाना, आः जिमित ला ज्ञानमाला अन ला मवः, जिमिसं ला सय्का तयागु मरु ज्ञानमाला। अले झी येँय् च्वंपिं झी नगलय् सिगः भजन, ज्ञानमाला भजन खलः दु। अले अन भृगुराम श्रेष्ठज्यू, अले राम बहादुर खलः, जे होस् राम तुलाधरज्यू दु। अले वय्कःपिन्सं का ठीक जू, ठीक जू, जिमिसं स्यनाबी का छिमित धकाः धयादिल। अले मासिक भजन सञ्चालन याना जिमिसं प्रत्येक महिनाया पुर्णी खुन्हु चाहिँ सके थ्व महिनाय् चाहिँ छगू त्वालय् याउ, अर्को महिनाय् पुर्णी खुन्हु मेगु त्वालय् याउ, याना सकु देश चाःन्हंका चाहिँ जिमिसं चाहिँ भजन सञ्चालन याना यंका। अले व कारण चाहिँ गु भजन मजुयाच्वंगुपति नं बिस्तारं ताःलाना वन। अले जिमिसं चाहिँ व भजनया चाहिँ जिमि मेन उद्देश्य छु धकाः धाःसा, आः ज्ञानमाला भजन जुल धाये मनूतय् ला मखु, ज्ञानमालाके ला बुद्धया जक भजन हालेमाः धकाः धाइ। जिमिसं चाहिँ उइत चाहिँ अथे मयाना कि नेवाः म्ये जुइमा, बुद्धया हाःसां ज्यू, शिवया हाःसां ज्यू, गणेशया हाःसां ज्यू, न्ह्याम्ह देव हाःसां ज्यू, तर चाहिँ नेपाल भाषां जुइमा धकाः चाहिँ जिमिसं याना, उकित खँल्हाबल्हा याना, अले वया अनुसारं चाहिँ जिमिसं भजन त्वाःत्वाःपतिं भजन न्ह्याका ले छकः छकः। अबलय् ला बांलाक हे न्ह्यात। हजुर। अले थ्व ज्ञानमाला भजनया पति मेगु अन सक्वय् दुने मेगु मेगु ब्रान्च नं दु कि गथे खः? मेगु मेगु खलःत आः दइ नि, ज्ञानमाला भजन अन्तर्गतै मेगु मेगु चिचिधंगुपति खलःत नं दु कि गथे खः? कि छगू हे भजन, थ्व खलः छगू जक खः कि ज्ञानमाला भजन खलः छगू जक खः कि गथे दु? मखु, थ्व चाहिँ आः थौंकन्हय् सक्वय् चाहिँ सक्व ज्ञानमाला भजन धकाः नं वयाच्वंगु दु। तर जिमि चाहिँ शंखरापुर ज्ञानमाला भजन खलः चाहिँ जिमि खलःया नां। आः थौंकन्हय् चाहिँ सक्व भजन धकाः वयाच्वंगु, व शंखरापुर ज्ञानमाला ब्रान्च मखु। जिमिसं चाहिँ गय् जुल धकाः धाःसा, आः जि ब्वनेगु सिलसिलाय् जिं यक्व टाइम नं बी मफुत। आः जिमिसं न्ह्याकेत ला जिमिसं 8-9 वर्ष ति ला कन्टिन्यू न्ह्याका। उकी लिपा चाहिँ जि चाहिँ ब्वनेगु सिलसिलाय् जिं चाहिँ टाइम बी मफया। रेगुलर न्ह्याका वनागु प्रोग्राम चाहिँ जित छगू हे भजनय् जक चाहिँ सञ्चालन जू। जिमिसं छगू हे भजनय् जक कन्टिन्यू जुल का, जिमि टाइम बी मफुगु कारणं याना। अले अय्‌जूगुलिं आः थौंकन्हय् चाहिँ जिमिसं सञ्चालन याये मफयाच्वंगु दु। एक त उकिया थाय् मरु, आः थाय् मरु नाप नापं चाहिँ बाजंत अयो धायेगु जिमिसं चाहिँ छुं नं याये मफुनि। जिमिसं चाहिँ गुलि नं वार्षिक उत्सवत उठो याना वना, जिमि सदस्यपाखं थःथःम्हं चाहिँ हःपाः तया, ज्याझ्वः न्ह्याका जुया मखुला। अले चाहिँ गुलिसिनं चाहिँ जिमित निमन्त्रणा बी थके येँपाखं नं राष्ट्रिय ज्ञानमाला समितिं चाहिँ थ्व चिबाः पुजा धकाः ज्याझ्वः न्ह्याकादीगु दुबलय् अले वय्‌कःपिन्सं चाहिँ जिमित भजन हालेगु लागि सःतादिल। अले जिपिं वनाबलय् चाहिँ जे होस् भन्तेपिन्सं नं यानागु ज्या बांलाः धकाः चाहिँ वय्‌कःपिन्सं नं भतिभति सहयोग यानादिल उबलय्। उबलय् तक जे होस् जिमिसं गुलि नं याना उलि तक चाहिँ बांलाक हे सञ्चालन याना। थ्व अले शंखरापुर ज्ञानमाला भजन इस्टाब्लिस यानादियो संस्था, थ्व संस्था न्ह्याकादियो, खलः न्ह्याकादियो चाहिँ गुलि वर्ष दत? थ्व 59 सालंलिसें जिमिसं चाहिँ 65 साल तक सायद चाहिँ कन्टिन्यू हे न्ह्याका। अले उकिं लिपा चाहिँ छगू भजनय् जक सीमित जुल धायेमाल का। हजुर। धायेबलय् थौंकन्हय् चाहिँ अपाय्‌सकं एक्टिभ मरु धकाः धायेमाल। हजुर, थौंकन्हय् चाहिँ एक्टिभ जुयाच्वंगु। आः वय् ला खनी गुबलें सामूहिक ज्या याकःचां याना फइ मखु, छि आः गुबलें जम्मा जुइ थाकु, थौंकन्हय् भेला जुइ थाकु। व कारणं यानाः नं जिमिसं चाहिँ कन्टिन्यू याये मफयाच्वंगु। अले अथे मामं उखुन्हु नकतिनि 2022 सालय् नेसनल इन्क्लुसिभ म्युजिक अवार्ड पाखें चाहिँ बेस्ट सिङ्गर अफ नेपाल भाषा सङ त्याकादिल, मतलब सिरपाः त्याकादिल। उके बारे चाहिँ धयादिसँ, छु म्ये पाखें खः? ए, थ्व चाहिँ, थ्व नं गय् जुल धकाः धाःसा, जिगु चाहिँ उबलय् म्ये चाहिँ जिगु रेकर्डिङ सिधये धुंकूगु। अले थथे कम्पिटिसन थथे वइच्वंगु दु धकाः धयादिल। जिमिसं चाहिँ खास भिडियो पिकाः नं जक छकः नं लन्च यायेगु बिचाः यानाच्वनागु। अले वहे कारणं यानाः चाहिँ जिमिसं भिडियो लिकाः नं जक छकः नं लन्च यायेगु मखु। आः चाहिँ कम्पिटिसनय् वहे भाग कायेगु लागि ला कम्पिटिसन ला म्ये ला पिहां जुइमाल मार्केटय्। अले चाहिँ जिमिसं चाहिँ डाइरेक्ट एफएम उखे थुखे चाहिँ छ्वयाबिया म्ये। अले चाहिँ कम्पिटिसनय् भाग काया। थ्व म्ये चाहिँ उखुन्हु तिनि म्युजिक भिडियो लन्च जूगु जिगु, मे 1 के, यःमां जितः बियाछ्वयेमा। हजुर। ए, व म्ये पाखें चाहिँ मामं बेस्ट सिङ्गर अफ नेपाल भाषा चाहिँ त्याकादिल। हजुर। हजुर। ओके, थ्व म्ये झीसं थन युट्युब पाखें नं हाय्‌के ला? ज्यू। मखुसा, मामं हालादी कि? मामं हालादीसा अझ यक्व बेटर जुइ थें। जिं चाहिँ मेगु म्ये हाले ला धकाः बिचाः यानाच्वनागु का। ए, ओके। ए, ओके, अय्सा जिं थ्व, हजुर, थ्व जिं अय्सा युट्युबपाखें सेयर याये, मेगु म्ये चाहिँ म्यामं हालादिसँ ज्यू। जि छकूचा थ्व विषयय् नं वये। छाय् धकाः धाःसा झीसं म्ये हालीबलय् धायेगु, झीसं स्रष्टातय्गु नं झीसं नां कयाबी जरुरी दु। छाय् धकाः धाःसा थौं तक वइच्वंगु दु सिंगर, म्येखे चाहिँ सिंगर जक न्ह्यःने वइच्वंगु दु। च्वमि व लय् चिनामि न्ह्याबलें तनाच्वंगु दु। अय्जूगुलिं चाहिँ झीगु थ्व नवाये झीगु कर्तव्य खः, जिम्मेवारी खः। जिगु थुगु म्येया चाहिँ च्वमि हरिराम महर्जन थेचो ज्यू खः, अले लय् चिनामि भाजु जुगल डंगोल। अच्छा। ओके, आः थ्व म्ये झीसं थन युट्युबपाखें चाहिँ हायेके मछिलामा। हस्। ओके, थुकी फुल भिडियो त छिकपिन्सं युट्युबपाखें स्वयादी फइ, जिं चाहिँ मछि जक म्ये सेयर याना। फुल भिडियो त छिकपिन्सं युट्युबपाखें सर्च याना, यःमां जितः धकाः सर्च याना छिकपिन्सं स्वयादी फइ। ओके, थ्व म्ये जि आर्टिस्ट खना चाहिँ छम्ह नन्नेवा खना जि गथे खः म्याम खः? थुकी जि आर्टिस्ट छम्ह, हजुर, थुकी आर्टिस्ट छम्ह जि नन्नेवा खना, थुकी स्टोरी चाहिँ धैसा ले बिहाइन्ड the scene धकाः धायेमाली। थुकी बारे धैसा ले। थुकी नेवाः मखुसां जिमिसं चाहिँ गु हिसाबं चाहिँ डाइरेक्टर साहेबं ल्ययादीगु खः, वय्कःयात चाहिँ नेवाः मखुसां नेवाःया हे मचा खः। अच्छा, अच्छा। मां नेवाः, नेवाःया मचा जूगुलिं डाइरेक्टर साहेबं चाहिँ दुथ्याकादीगु वय्कःयात। अच्छा। अले थ्व म्ये गबलय् रिलिज यानादियागु खः थ्व म्ये चाहिँ? थ्व म्ये झीसं आः उखुन्हु वंगु मे 1 के रिलिज याना भिडियो चाहिँ। अच्छा, धायेबलय् यक्व मदुनि धायेबलय्। यक्व मदुनि। अच्छा। गथे, अच्छा, थ्व आः धायेबलय् कोभिड धुंकाः जक प्लान यानागु खः कि जुन आः कोभिड यानाः यक्व वर्ष तक भचा अथे जुल, अस्तव्यस्त जुल नि सा, अथे जुलिं कोभिड धुंकाः जक प्लान यानागु खः कि गथे खः म्याम? जिगु थ्व कोभिड न्ह्यःया प्लान खः जिगु। खास चाहिँ थ्व लिपा लाःगु चाहिँ कोभिडया कारण लिपा लाःगु जिगु। 2 वर्ष न्ह्यः चाहिँ जि सुटिङ यायेगु धकाः दक्व प्लानिङ जुइ धुंकू। अले ठ्याक्क चैत 11 गते निसें लकडाउन जुल नि उबलय्। अच्छा। व कारण चाहिँ याये मफुत। अले उकिं लिपा नं हानं जिमिसं मेगु वर्षय्, व वर्ष धुंकाः मेगु वर्षय् नं जिमिसं हानं ट्राई यानाबलय् चाहिँ थौंने धायेमाल का, थौंनेपाखे। फागुन ताके नं जिमिसं चाहिँ थ्व म्ये यायेगु धकाः स्वया। अले उ ताके नं गय् जुल धाःसा फागुन चाहिँ एकदम इन्भाइरोमेन्ट बांलाः मजू, हुसु वइच्वंगु दु, क्लियर मजू। अले व कारण यानाः चाहिँ इन्भाइरोमेन्ट भतिचा चाहिँ पाय्छि मजूनि धकाः लिज्याका च्वंतले हानं वैशाखलिसें कोभिड सुरु जुल। लकडाउन सुरु जुल। अले अथे जुजुं जुजुं चाहिँ थ्व टाइमय् चाहिँ ताःलाःगु धायेमाल का। साइत जुरे जू। साइत जुरे जू, अच्छा। हजुर। हजुर। धायेबलय् म्यामयात कोभिडं चाहिँ यक्व असर लात थें च्वं खः। व ला पक्का नं खः। छाय् धकाः धाःसा जिं गु चाहिँ दर्शक श्रोतापिन्त 2 वर्ष न्ह्यः बी फुगु चिज चाहिँ जिं बी मफुत। छाय् धाःसा 2 वर्ष लिपा लाःगु धायेवं नं यक्व हे लस बराबर हे खः। जिं चाहिँ दर्शक श्रोतापिन्त न्हू पसके याये मफु धायेगु हे छगू घाटा हे खः। अच्छा। अय्‌जुयाः प्रभाव यक्व हे परे दु। अले म्यामया पति थ्व कोभिड धुंकाः चाहिँ थ्व न्हापांगु म्ये खः, थ्व रिलिज जूगु पति खः कि गथे खः, थ्व सिबें न्ह्यः नं म्ये, हजुर, खः। दु कि? न्हापांगु थ्व कोभिड धुंकाः चाहिँ न्हापांगु? कोभिड धुंकाः थ्व हे फर्स्ट याना जिं। म्ये ला जिगु मेगु नं तयार जुइ धुंकूगु खः, भिडियो चाहिँ मजूनि। व भिडियो जुइगु क्रमय् दु व नं। अले चाहिँ जिं थ्व पुलांगु प्रोजेक्ट निं सिधय्कूगु, थ्व म्ये पुलांगु प्रोजेक्ट 2 वर्ष पियाः बल्ल बल्ल चाहिँ ई चूलाःगु जूगुलिं चाहिँ थ्व छगू त निं सिधय्का छ्वया। मेगु म्ये नं याकनं हे भिडियो पिदनी। हजुर। अले छिं चाहिँ गुकथंया पति म्ये ल्ययादी, दैनि म्ये पति लिरिक्स चाहिँ गु पति गय् पति टाइपया पति म्ये चाहिँ छिं युजुअली दैनि म्ये रेकर्डया निंतिं चाहिँ छिं चुज यानादी? आः गय् म्ये चुज यायेगु धकाः स्वयाः नं आः चाहिँ न्यनेबलय् गथे जुइ। हजुर। पहिला थःत फिल जुइमाल, अले थःत फिल जुइ धुंकाः तिनि दर्शक वर्गतय्‌सं चाहिँ गथे ताय्‌की थ्व म्येयात धकाः व पाखे सोचे यायेमाल। खास म्ये ला हरेक प्रकारया म्ये दइ। म्ये यक्व म्ये क्वान्टिटी स्वयाः नं झीसं क्वालिटी बी फय्‌केमाल। मखु ला। क्वान्टिटी स्वयाः क्वालिटी तःधंनि। अले आः चाहिँ खास चाहिँ झी लभ स्टोरी सङ हे खः। लभ स्टोरी सङ खँय् नं गय् जुइ धकाः धाःसा, मतिना दु, तर चाहिँ एक्सप्रेसन मयायेगु, एक्सप्रेस मयायेगु प्रकारया म्ये दु थ्व। अले चाहिँ गय् धकाः धाःसा निम्हय्‌सिया मतिना दु, तर चाहिँ मिजनं चाहिँ जिं नं छन्त मतिना यानागु धयाः चाहिँ मक्यनेगु। अच्छा। तर मतिना चाहिँ दु। अय् प्रकारया म्ये दु। थ्व म्ये चाहिँ झी दर्शनवीर शाक्यं च्वयादीगु। अथे लय् चिनामि चाहिँ जुगल डंगोल। थ्व म्ये रेकर्डिङ चाहिँ सिधये धुंकल, आः भिजुअल जक बाकी दनि थ्व म्ये। धाःबलय् थ्व म्ये नं झीसं याकनं चाहिँ न्यने दइ। वय् कोसिस दु, याकनं याये। अच्छा। अले दइनि, म्याम थौं तक स्वयेबलय् चाहिँ ग्वःपु म्ये चाहिँ छिं पिकनादी त्यन नापं आः थौंकन्हय् ला दइनि, युट्युबपाखें रिलिज याउ जमाना दु, अथे तुंसा म्यामयात चाहिँ एल्बमपाखें म्ये रिलिज याउ यक्व इफेक्टिभ ताः कि यक्व दइनि बांलाः ताः कि युट्युबपाखें याउ चाहिँ यक्व उचित लगे जू? एल्बमपाखें, युट्युबपाखें धायेबलय् जिं भतिचा क्लियर मजुल। हजुर। थौंकन्हय् ला युट्युबपाखें म्येत रिलिज याउ धाये, गुलि नं म्ये रेकर्डेड दु, युट्युबय् सेयर याउ पति जमाना दु नि सा, सोसियल मिडियापाखें सेयर याउ जमाना दु नि सा। न्हापा न्हापा झीसं एल्बम पिकात नापं अले थीथी प्रोग्रामय् सेयर यात, अथे याउ दु नि सा। अथे जुलि चाहिँ म्यामयात छु छु खँ चाहिँ यक्व इफेक्टिभ लगे जू? आः न्हापा न्हापा थें रेडियोलय्, अले नापं थीथी प्रोग्रामय् दइनि एल्बमत सेयर याउ खः कि नापं थौंकन्हय् सोसियल मिडियापाखें याउ खः कि, छु चाहिँ यक्व इफेक्टिभ, दइनि म्येयु पति चाहिँ यक्व मार्केटिङ जू चाहिँ गुकथं लगे जू? खास थौंकन्हय् मार्केटिङयु खँ ल्हायेगु धाःसा ला झी सोसियल मिडिया युट्युब हे जुल मखु ला। अले तर झी चाहिँ थ्व म्ये रिलिजयु खँके चाहिँ गय् जुइ धाःसा झीसं चाहिँ डाइरेक्ट युट्युबं यात धकाः धाल धाःसा गय् जुइ धाःसा झीसं सेयर याना का थन थन दु, थन थन, झीसं गुलिसित सेयर यात, उलिसिनं सियाच्वनी मखु ला। आः गुलिसिनं ला युट्युबय् वनीबलय् नां चाहिँ नाप नापं लाना, म्येयु बोल नाप नापं लाना वया एक जग्गा सेभ जुइ। आः झीसं चाहिँ प्रोग्राम न्ह्याका चाहिँ म्ये रिलिज यात धकाः धाःसा झी व म्ये रिलिज याइबलय् अग्रजतय्गु पति छगू विचारधारा लिसें कया न्यनेगु कनेगु गथे जुइ, थ्व म्येयात गय् यायेमाः, छु यायेमाः, गथे जुइ धकाः व म्येयु बारे नं झीसं चाहिँ प्रत्यक्ष न्यने दइ, छगू व जुल। अले छगू चाहिँ झी म्युजिक ख्यलय् च्वंपिन्त नजिक यापिं मनूतय्त जानकारी बी थें नं जुइ यक्व हे। व ला डाइरेक्ट जानकारी जुल। अय् जुया चाहिँ रिलिज यायेगु चाहिँ छकलं युट्युबय् यायेगु स्वयां नं झीसं चाहिँ प्रोग्राम न्ह्याका चाहिँ रिलिज यात धाःसा चाहिँ यक्व प्लस पोइन्ट जुइ का जिं स्वयेबलय्। आः जिं नं न्हापा नेपाली म्ये छगू चाहिँ डाइरेक्ट अनलाइनय् रिलिज यानागु जिं, जिगु चुम्बक म्ये, नेपाली म्ये दु, पप म्ये। उत चाहिँ डाइरेक्ट हे जिं चाहिँ थथे पब्लिकया न्ह्यःने चाहिँ रिलिज मयाना। अले यानाबलय् चाहिँ मनूतय्सं आः जिगु म्ये थौं रिलिज जुइ नि धकाः धाइबलय् आः जिं गुम्हसित धाये फयाः जुल, उम्हसित जक ए छंगु उयो म्ये दु धकाः स्वइ का। दक्वसिनं ला स्वइ मखु। आः थ्व पब्लिकय् यात धकाः धाःसा न्युज उथु वनाः नं ए उयो म्ये वइच्वंगु दु धायेगु पचा पब्लिकय् चाहिँ फिजे जुइ खबर। अय् जुया चाहिँ पब्लिक रिलिज चाहिँ इफेक्टिभ जुइ का। अय्सा ला आः थौंकन्हय् ला दइनि सोसियल मिडिया जमाना दु नि सा, एडभान्स टेक्नोलोजी पति जमाना दु, अथे जुलि चाहिँ सोसियल मिडिया हे भचा इफेक्टिभ जू थें मताः? मखु, झीसं आः थ्व चाहिँ रिलिज जक पब्लिक का, रिलिज पब्लिक याये धुंकाः थ्व लिपा ला झीसं तयेगु ला अनलाइन सोसियल मिडिया हे खः। मखु ला, थौंकन्हय् छाय् धकाः धाःसा आः टेलिभिजन जक नं दक्वस्यां स्वयाच्वनी मखु, रेडियो जक नं दक्वस्यां न्यनाच्वनी मखु। थौंकन्हय् ला छु माल व सर्च यायेबलय् युट्युब दु नि। मखु ला, आः झीत गन छु म्ये चाहिँ, झी अग्रजतय् म्ये नं न्यनेमाल धाःसा झीसं ला हतपत युट्युबय् सर्च याइ नि। व चाहिँ थ्व चाहिँ सहज माध्यम जुल। युट्युब ला वनेमाः, तर रिलिजया सन्दर्भय् चाहिँ पब्लिक रिलिज चाहिँ बांलाः। अले उकी पब्लिक रिलिज धुंकाः चाहिँ अनलाइनय् वंसा, सोसियल मिडिया वंसा यक्व बांलाः। हजुर, हजुर। आः म्यामया सःपाखें, म्यामया पति, म्यामयापाखें चाहिँ लाइभ छपु म्ये न्यने ला? जिगु म्ये न्यने कि आः झी बुद्ध जयन्ती नं वयेत्यंगु दु ला। भजन नं अझ बेटर म्याम, भजन चाहिँ साँच्चै बेटर। ज्ञानमाला सम्बन्धी। ज्यू म्याम। ज्यू। भजन अझ बेटर, हजुर म्याम, ज्यू। ए, ज्यू, जिं छगू चाहिँ छितः भजन न्यंकेगु कुतः याये। जितः चाहिँ आः थ्व झीगु थ्व स्वांवा पुन्हि, बुद्ध पुन्हि वयेत्यंगुलिं चाहिँ थः नं ज्ञानमालाय् लगे जुयाच्वंगु जुलिं बुद्ध भजन छगू चाहिँ न्यंके मास्ति वया, कुतः याये नि। भगवान हे मन सुमरण या भगवान। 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 जिगु जिगु धाधा थःथः ल्वाःल्वाः छु याये भगवान। जिगु जिगु धाधा थःथः ल्वाःल्वाः छु याये धनवान। सागु स्यूगु दया धर्मया फल जक यने दइ न्हां। सागु स्यूगु दया धर्मया फल जक यने दइ न्हां। हे मन सुमरण या भगवान। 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 धन जन गासा दइ मखु पासा अन्त्ययागु सामान। धन जन गासा दइ मखु पासा अन्त्ययागु सामान। थौं वनी ला कन्हय् वनी ला मदुनि झीगु ठेगान। थौं वनी ला कन्हय् वनी ला मदुनि झीगु ठेगान। हे मन सुमरण या भगवान। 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 पले स्वांहले च्वंगु लाथें स्थिर जुइ मखु प्राण। पले स्वांहले च्वंगु लाथें स्थिर जुइ मखु प्राण। इमा खाचा दाथें दय्‌का वने मानि छन्हु प्राण। इमा खाचा दाथें दय्‌का वने मानि छन्हु प्राण। हे मन सुमरण या भगवान। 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 सुभाय्। सः न्यने आनन्द। यक्व यक्व सुभाय् मां। हजुर, थौंया थ्व ज्याझ्वलय् झीसं म्ये हालामि नाप म्ये स्यनामि हनेबहःम्ह मय्जु तेजवतीजु सिजु नाप खँल्हाबल्हा यानाच्वनागु जुल। अथे हे जिपिनिगु पाखें नं पाहां निंतिं छुं नं न्ह्यसःत दुगु जूसा जुम पाखें जुयादीसा ल्हाःल्हाना। अथे हे फेसबुक पाखें जुयादीसा फेसबुक लाइभय् कमेन्ट च्वयाः नं न्ह्यसः तयादी फइ। अथे झीके आः खँल्हाबल्हा न्ह्यःने न्ह्याके, म्याम लिरिक्सत च्वयेगु नं यानादिया नापं दइ नि, म्येया लिरिक्स या भजन च्वयेगु नं यानादिया? भति भति। हजुर। छु चाहिँ यक्व, यक्व क्षेत्रय् चाहिँ छुकी पति चाहिँ लिरिक्स यक्व च्वयादिया? जिं ला खास बालगीतयु हे लिरिक्स अप्वः च्वया, जिं चाहिँ राइम्सत मस्तय् लागि। जिं मस्त नाप स्कुलय् यक्व ज्या यायेगु जूगुलिं नेपाली राइम्सत उठु यायेगु जुल। अले उकिं लिपा चाहिँ जिं छगू नेवाः म्ये, द्वःछि म्ये चाहिँ च्वया। अले च्वया चाहिँ उकित थौं तुं लय् चिना। अच्छा। व चाहिँ रेकर्डिङ नं जुइधुंगु दु, व म्युजिक भिडियो नं दु, झीगु युट्युबय् दु। व चाहिँ गुपति म्ये खः म्याम? हाय्के मत्यना। दाइचा, हाय्के मत्यना। ए, हजुर, हजुर। जिं स्वये थ्व म्ये का न्ह्यइपुसे च्वंगु म्ये खः। हजुर, ख्यालि म्ये खः थ्व। ए, अले थ्व धुंकाः चाहिँ आः न्हूपति म्ये छुं म्यामं च्वयादियो या म्यामं आः लय् चिनादियोपति छुं म्ये द पिदनादियो दनि? जिं चाहिँ न्हू म्ये चाहिँ च्वयो मरुनि जिं। च्वःसां नं जिं तन्तपति च्वयो। अले व हे बालगीत जक हे खः। व चाहिँ छकः मनय् वइबलय् पिहां वः धायेमाल का। म्यामपति सःपाखें रेकर्ड जुयाच्वंगु दु धकाः धयादिल। मतलब न्हू म्ये चाहिँ गबलय् न्यने दइ, गुलि याकनं चाहिँ न्यने दइ? थ्व चाहिँ रेकर्ड सिधये खः जिगु थ्व मिखा मिखाया भाय् मथूगु। अच्छा। यो चाहिँ झी थ्व दर्शनवीर शाक्यजुं नं च्वयादीगु पति। अच्छा। थ्व याकनं हे पिहां वइ, वय्कःया म्ये जिं न्हाचः छितः धया। मतिना निम्हेसियां दु, तर मेल मतिना, मेल नं चाहिँ मतिना चाहिँ मक्यनी सुचुका तइ धायेबलय् एकछिन चाहिँ फिमेलत चाहिँ क्युरियोसिटी याइ धायेमाल का, छु धायेमाल। अच्छा। ओके, म्याम बिचारय् चाहिँ दुनि, म्याम थन भजन ख्यलय् धाये ला, नेवाः म्ये ख्यलय्, सांगीतिक ख्यलय्, अथे नेपाली सांगीतिक ख्यलय् नं उलि निरन्तर न्ह्याना वयाच्वनादीगु दु। मला, छिगु बिचारय् चाहिँ थ्व थौंकन्हय् पति थ्व सांगीतिक ख्यः चाहिँ गथे ताः म्याम निंतिं, म्याम बिचारपाखें चाहिँ? सांगीतिक ख्यः धायेबलय् सांगीत झीगु थ्व म्युजिक संगीत चाहिँ गय् धकाः धाःसा खास चाहिँ इन्टरटेनमेन्ट खः। मेन उद्देश्य इन्टरटेनमेन्ट। अच्छा। उकिं नं चाहिँ झीगु सांगीतिक ख्यलय् थीथी प्रकारया म्येत वयाच्वंगु दु। थौंकन्हय् चाहिँ गथे धाःसा दर्शक श्रोता नं, व थौंकन्हय् थीथी प्रकारयापिं दर्शक श्रोता, अले अथे थीथी कलाकारत नं दु झीगु म्युजिक ख्यलय्। थन दक्वसिया थःथः इन्ट्रेस्ट कथं। अच्छा। हजुर। ओके, म्यामयात आः थौंया थ्व ज्याझ्वः अन्त्य अन्त्य थ्यने धुंकल मला। म्यामयात छुं धयादी माःगु पति, छुं धाये मास्ति वःगु पति या थौं थ्व ज्याझ्वः स्वयाच्वनादीपिन्त छुं मेसेज बी मास्ति बियादिसँ। बीगु दुसा बियादीत इनाप। मेसेज ला गय् धाःसा थ्व संगीत क्षेत्र धायेगु यक्व साधना यायेमाः। अच्छा। धैर्य यक्व गाकेमाः। झीसं चाहिँ ठीक दु, मनूतय्के गुलिस्यां चाहिँ प्र्याक्टिस यानाः थःत थःगु भोकल दय्की, गुलिस्यां चाहिँ गड गिफ्ट दइ। अब गड गिफ्ट दुपिन्सं चाहिँ भतिचा चाहिँ म्युजिकया नलेज कयाः न्ह्यःने झाल धकाः धाःसा चाहिँ लङ लास्टिङ जुइ फइ। आः झीसं थःगु रहरं जक छपु म्ये रेकर्ड यायेगु धकाः धाःसा उकियात जिं धायेगु खँ छुं मरु। अच्छा। यदि चाहिँ सुं नं चाहिँ संगीत ख्यलय् चाहिँ थःत समर्पित यायेगु खः धकाः धाइगुसा चाहिँ झीसं प्र्याक्टिस यायेमाः निरन्तर। अले मेन चाहिँ धैर्य चाहिँ यक्व हे माः। साधना नं माः, मतलब। हजुर। साधना यायेगु लागि धैर्य यक्व माः। आः छु मामी पलाः थथे यानाः न्ह्याबलें सुथां लाक बांलाक न्ह्यानाच्वनेमा धकाः चाहिँ झी सकल WNO, WDB परिवार, WNO परिवार सकलपाखें छिगु निंतिं चाहिँ कामना यानाच्वना। सुभाय्। हजुर। अन्त्यय् थौंया थ्व ज्याझ्वलय् झायादिल, उकिया निंतिं नं यक्व यक्व सुभाय् माम। सुभाय्। नमस्कार। हजुर। थौंया थ्व ज्याझ्वलय् झीसं म्ये हालामि लिसेलिसे वय्कः म्ये स्यनामि नं जुयादी, वय्कः जुयादी म्ये हालामि व म्ये स्यनामि मय्जु तेजवती जोशीजु। धाःसा थौंया थ्व ज्याझ्वःपाखें जि नितु डंगोल बायाच्वना। जय मांभाय्, सुभाय्। सुभाय् माम। सुभाय्।